हेलो गाइस, स्वागत है आप लोगों का मेरा YouTube channel foreign lab blogs Germany. तो आज मैं बहुत खुश हूँ क्योंकि आज मैं मेरा भाई का शादी बारात आए हैं इधर जाला गुरुंडिया के आगे पड़ता है। और अभी हम लोग का मैरिज सेरेमनी ख़त्म हो गया है, ये चर्च मैरिज ख़त्म हो गया। तो अभी हम लोग लड़के के घर तरफ आए हैं। इधर बहुत ही जंगल एरिया है, तो अभी बाकी लोगों को वेटिंग कर रहे हैं, वो लोग आएंगे, जितना भी बाराती पार्टी तो उन लोगों के साथ में जाएंगे। तो सारे बारात पार्टी वाले पहुंच गए हैं लड़के के घर, तो मैं जाऊंगा वहां पर, वो लोग वेटिंग कर रहे हैं। तो मैं दूल्हा बाबू से इंटरव्यू करूंगा कि उसको कैसा लग रहा है आज इस अच्छा दिन में, आज उसका बारात आए हैं। तो मैं मेरा भाई सिमोन से उसका इंटरव्यू करता हूँ। तो सिमोन लीजिए फ़ोन और इंटरव्यू करना के जय जीसू। जामघाट पानी टंकी से केसरामाल पारी से गांव हिया लकड़ागुड़ा केर मंडली जालई मंडली और पारिस कांटापाली में आज हमरे बाराती आही। तो हमरे एखन आगे बटे जबकि हमार भाई सुमन मिंज केर बाराती में आही। तो एखन ओके पूछा कैसे लगा थे अपन बाराती में। तो सुमन भाई, तो शादी के बारे में कटी कुछ बताओ कि आज कैसे लगा थे, एक दो बात कटी बताओ। और आज सुंदर दिन में आज कैसे लगा थे कटी बताओ। Hi hello hi जयसू सुमन का जयसू। आज के दिन मोर लगे खास दिन के और आज मोर शादी जीवन कर पहला दिन के मुझे खुश हो और आगे कर जीवन लगन भी मैंने तैयारी करे गए मैंने किसान जी और किसान और एक सब कुछ के आशा करूँ कि मैंने सभी मन मैंने मोर लगन भी विनती मन ये करूँ और आगे कर जीवन लगन मुझे बधाई दो और अच्छा से चले पर्व ये मोर आसरा है सबकर से। तो आज के दिन बहुत सुंदर दिन है के अबेक लगिन कैसे लगलक माने इतना दूर हमरे के तो लगलक कि काफ़ी दूर लेखन लगलक। तो आगे भी आए रहीस और आज तोर बाराती में आले तो के आज कड़ी दूर कैसे महसूस होलक एथी होती चलाते तो दुरिया के तौर से तो के कटी गई कैसे लगलक बताओ। दुरिया के ओर से कहले शायद ये पहले तो आया रहो जे मतलब इधर जंगल रास्ता तो नहीं आया रहो, शायद ये रास्ता तनी खराब है, शायद बोले और तनी घूमने घूम रहा जहाँ तक कि झिरिया रास्ते में पड़ेल बोले उठन झिरिया में गाड़ी उड़ी बस में खड़ा कर कुरा की रास्ते पड़ेल तनी गवेल बोले इस तनी घूमे के लगल और तनी लगलक मुके। तो अच्छा कांटापाली पारिस से लगभग यहाँ तोर ससुरेर नाव के कटी बताओ कि गांव के का नाव है के और करीबन कितना दूर लेखन पड़ेल से। तो हम घर से छोड़े कर घर जले घुटियाली और टोली लकड़ागुड़ा तो करीब यहाँ हुई जाए 100 किलोमीटर से ज़्यादा कुछ अबव हुई जाए। तो बहुत सुंदर बात कि यह है कि भगवान के सोच हमार सोच कैसे रहे लेकिन भगवान के जो इच्छा अनुसार हमरे कैसे कहाँ तक हमरे गोटक जाप कि नहीं जाप सके हमें नहीं जानिल लेकिन भगवान हमार जोड़ी के जहाँ जुमा खोजल वह हुआ होई हमरे जहाँ भी जो जी चाहब लेकिन वो हमार सोच विचार जो भी है लेकिन हमें हमार सोच विचार में कोनो करब सोचब लेकिन कभी कभी ऐसे भी होला कि हमार सोच वो नहीं होई के भगवान के इच्छा अनुसार है सब कुछ होला। तो आज हमरे मन भाई सुमन मिंज के शादी के इस शुभ समारोह में हमें पहुँची और देखा थी लगभग हमके बता 100 करीबन 20 किलोमीटर ने तो 120 किलोमीटर भगवान के जहाँ जोड़ी जुमाए के है वह वहाँ जोड़ी जुमे। तो आज इस सुंदर दिन में यहाँ देखा। आज 120 किलोमीटर दूर में इकर जोड़ी जुमा लग। तो इकर शादी जीवन मंगलमय हो और बेस लेखे हैं रहबाएँ। ठीक, जय यीशु। जय यीशु, thank you, all the best. बोले तो पब्लिक मन के पूछले कैसे लगाते। तो ये हमार आमघाट पॉइंट टांकी के भाई तो बारातिया पार्टी में से आ ही, तो ये भाई से भी हमरे पूछे खोजिल। तो भाई रौरे के कटी नाम के बताओ। हाँ, मोर नाम के प्लासिस मिंज, गाँव आमघाट। ओहो, तो रौरे ही आली, रौरे की कैसे लगा थे सुमन मिंज के बाराती में आए के? सुमन मिंज के बाराती में आली वैसे लगा थे, जगह तो बहुत दूर लगला और कटी नवा नवा जगह लगला और बहुत बेस है, जगह तो बहुत सुंदर है, गाछ वृक्ष सब के बेस है, ओकर लगे बहुत बेस है लगा थे, जगह भी बेस है, पानी कांजूमान के सब सुविधा के रहे। तो आवे के लगिन करीबन कितना घंटा लेखन लगला हियाँ? हाँ, बाहर से आवे के लेखन करीबन हमरे के 3 घंटा लेखन लगला। ठीक, तो आए के इस तो बोहरिया मन के बंगला शादी पहुँचाए रही तो की पहुँचाए रही। तो बोहरिया मन के पसंद लगला कि नहीं? तब बोहरिया मन के पसंद लगला। हाँ हाँ ठीक, तो हमरे माने खान यहाँ आ ही बराती और बेस लेके सब प्रोग्राम के करब और अच्छा से जाब तबे, ठीक नहीं? हाँ, धन्यवाद। ठीक ठीक, तो सुबह हमरे मन आ ही बराती में शुभ समारोह में और आए के हमरे मन पहुँची घर दूरा के चैरो चकुर जंगल ही जंगल है, अच्छा मौसम भी है आज के और सीनरी भी बहुत सुंदर सुंदर है, तो सेकर लगिन हमरे मन बहुत एंजॉय करब और बेस लेकिन अपन गाँव जाब। ठीक, बाय। झारखंड है। नीचे धारा, नीचे रखा, नीचे। ये हम लोग का साइड का है। आपका नाम क्या है बताइए? सर बोली लड़की वीडियो इधर से गांव का आए हुए हैं लड़की दवाई ववाई करने के लिए। दादी लोग मामी लोग सब बैठे हैं और एक बार देख लीजिए। स्माइल तो देखो इसका। जेसीबी चलत रहा जे खेत के बनत रहा। और हम लोग का नाचने का जुगाड़ है, भयानक नाचे आज, मज़ा ही आ गया गाइस। और एक लड़की इधर है मेरे साथ में, क्या नाम है बता दो? कुछ ये भी शर्मीली है, ये भी नहीं बताएगी, क्या बोलेंगे। जल्दी जल्दी आओ और एक बार मारबे रिकॉर्डिंग ऑफ माने ये भी ऑफ। तो गाइस आप लोग देख सकते हैं हम लोग का भैया और भाभी बैठे हुए हैं और साइड हीरो है इधर, इधर में साइड हीरो है और इधर हम लोग सबके बैठे हैं, बैठे हैं। अरे मोर माल के दरवाजे में देखे पड़ता है। आई सेटिंग हुई तोर माल के हाथ छुई के माल ही कर लगी ने मोर लगे नीचे कई रहे है कल के ही आ जाए ढका चिंता नहीं कर। और मोर भौजी पूरा गीत गा गा के थक गेलक और ई मोर गई नहीं गई थक गेले थक गेले की गई थक गेलो बड़ बात है नहीं ना था पूरा फुल पावर दे। तो गाइस आप लोग देख सकते हैं इधर गाना गा रहे हैं। ।